ये तो मोर लइका बावड़ू लिल्लड़ बिल्लड़ भांचा गिर गए। खेलत हे तो टीम पाऊँ। देखा, नया डिजाइन के मेहंदी हे दे। अइसने लगाए कर। जैसे कर दे, पोछो बोछो। चोरी हो गया किधर? और रचे के बाद खुद सुघर दिखे। सुघर दिखे लगी, सही बात है। ये हरे हमार भाभी, हेलो बोल दे। हेलो। और कुछ बोलना है? चोरी हो गए। देरानी कब आवे देखी दे? परसों, 48 तारीख के। 48 तारीख के? ले तो मेहंदी अभी लगवा ले रही, कहूँ बरात जा। ये हमर घर दीदी है, भारी बरात जाके शौक करत हे मोर। तो कैसे है, एक झन भाई के नहीं मिलिस जाए ला, तो एक झन बचे है, तो एकर में शौक नहीं पूरा कर। तो मैं सोचा, तो हेलो फ्रेंड्स, मैं सोचत रहे, ए मोर दीदी हरे, तो मैं सोचत रहे कि मोर बाड़ा बिल्लड़ बड़े हो जी, तो मोर शादी में बढ़िया डीजे में डांस करही। ए, वो अभी ममा के, एकर सेती मैं अभी नहीं करत हूँ, फिर अभी नानक लइका हूँ मैं। तब हम देखत रहे, ए, मामी खिलावत हे लइका ला, ये दे बाड़ा बिल्लड़ हा चले गे। अब ये दे मस्त मेहंदी पारत हे भाभी के माँ। एतके एतके बस म लगवावत हेवे। और चोरी हो गया एकर हाथ, बाकी ये हाथ ला देखा, देखिए ये ला देखा फ्रेंड हो। नाखून टूट गिसे दे। टोन दिसे या? मैं काबर टोन हूँ, मैं टोन हूँ। टोन है, बच के रह गया। हेलो फ्रेंड्स, मैं हूँ काव्या। मुझे देख रही है, मुझे खांसी आ रही है, रखती हूँ। त ये दे मोर भाई आ गए, अउ अभी ले हमन निमंत्रण दे देथन ना। कै तारीख के? 48 तारीख के एखर बरात जाना है। टाइमिंग बता दे। 48 तारीख, समय? समय 55 बज के 52 मिनट में पहुंचना है भाई तुमन ला। अउ कहाँ से कहाँ प्रस्थान करना है तेनो बता दे। जरहा गांव से तुमन ला जरहे गांव पहुंचना है भाई। का कर दे? गाँवे घर में। गाँवे घर में शादी नहीं कराऊं, पर शादी के निमंत्रण जरूरी है। अउ कुछ? कमेंट में बोलत हव, आप सुवासिन तो है छे, त यहाँ खनेल जाही, जिसे के का बोलथे, चुलमाटी खनेल जाही, त जरहेज गाँव, मड़वा गढ़ी जरहेज गाँव, है, अउ का बोलथे, बरात जाही। जरहेज गाँव। डिंग, डिंग, डिंग। मतलब कुल मिला के चलो जरहे गाँव रहना है, काय के संगवारी हो? प्रफुल्ल, तू तो गधा है, गधा। ओ सीरियल में, का सीरियल में चला, खिचड़ी में ना? सुना संगवारी हो। ऐसे, ऐसे करे है। नाम है रवि कुमार वाध्यकर, जरहा गाँव का हूँ, जरहा गाँव में रहूंगा और जरहा गाँव में हमेशा बोले तो, ए, बाड़ा बिल्लड़ देख ला। मारो, अरे ना। एकर टाइम टेबल चेंज हो गया सोए के। त आज आप मन के कटप्पा मामा के चैनल में हमर मन के कब्जा हो गए हे, दो भाई बहिनी के, है ना? काबर के कहाँ है कटप्पा मामा है? बिलासपुर गए। हाँ, अब का चीज बर गए हे, वो आली बताबे ना। तो सुना संगवारी हो, मैं बहुत खुश हूँ, मोर बाड़े बिल्लड़ आ गए हे। अब देखबे मोर बाड़े बिल्लड़ के चेहरा बाड़ू के, ये तो से बाड़ू है। एक हाथ थोड़ा से अउ बच गए हे, एक हाथ में खुद से कर डरे हे, अब एक हाथ में बनिहार लगे हे, ऐसे। हाँ, हाँ, कहना है, जरा हमें रहना है ना बाड़ू। ले तो अउ बोल दे एक बार। हाँ, हाँ, कहना है और जरहा गाँव में रहना है। क्या बात। तो एक ठे शायरी सुनाबे का? आम तो गिरते हैं, आम तो गिरते हैं, मगर लोग कहते हैं नहीं, नहीं गिरते हैं। पत्ते तो गिरते हैं, कहते रहे। पत्ते तो गिरते हैं, पत्ते तो गिरते हैं, मगर लोग कहते हैं नहीं गिरते हैं। त है हमर गांव के ना सबसे फेमस वाले शायरी, शायरी के। हाँ। सबसे बढ़िया वाला, सबसे सीधा, सबसे सरल, सबसे आसान। है ना? चुम्मा कर बाड़ू, चुम्मा कर बाड़ू। ए दादा रे, पीठ ला धमाका दे दिस रे। चल दी मेरे चाबी से। अरे अब फिर अब एतके कब्जा करत हन, है ना, ओकर चैनल में नहीं। हाँ, अतके कब्जा करबो भाई, ज्यादा करबो ना। ए, और माचा कैसे कर देखते बाड़ू ला। हो गया बेटा, भाई अब बंद कर ना। टाटा कर दे बाड़ू, टाटा कर दे, टाटा कर दे। रात हो गई ना, गुड नाइट कह दे। टाटा कर दे बाड़ू। गुड नाइट कह दे। हाँ, ए। एखर में तो बनवाने वाला है। झांकन दे ना, काला झांकत हे। आँखी ला ऐसे, ऐसे, ऐसे करत हे। ए प्राची, ए प्राची। त हाथे हाथ बस मा, अंगठी बस मा मत लगवा, पूरा लगवा ले दे, लगइया बैठे हे दे। मैं हा लगइया बहुत अच्छा लगाता हूँ, जेन ह ना कभू छत्तीसगढ़ मा, भारत, इंडिया मा कभू कुछ नहीं लगा हे। मेकरा जला बना दूँ मैं एक नंबर के। वो इतना इनाम दी मोला, इतना इनाम दी कि मैं दुनिया ला का बताऊँ। दुनिया ला का बताऊँ। एक पइत का कहिथे, एक पइत लगाहूँ तो बार बार लगवाहूँ कहिथे, है ना? हाँ, पैसा भी देके। एक बार देखा है, बार बार देखनी के आवाज से सुने हो ना संगवारी हो, तो उसने ना मैं एक बार लगाहूँ, बार बार कहीं जे नहीं तेन देखी, एकर का बोलथे हैं मेहंदी ला, और जे नहीं तेन निनासी। नहीं बोले तो मेकरा जला बनाहूँ ना, मेकरा जला, मेकरा जला बनाहूँ ना, एकदम कोड़ो बड़ो, कोड़ो बड़ो, कोड़ो बड़ो। निनासी तो मार पड़ी। निनासत नहीं, पर अच्छा बनाहूँ, अतना बात है। ये अच्छा बनाहूँ का मोर बेटा। नंगू पंगू। अउ रात बिकाल के कंघी। अय, अभी इंखर फैशन चलत हे दे, फैशन पार्टी पारत हे हमर रात के। एखर तो कतको कोरबे रे, तभो जस के तस हो जथे। तेरे नाम भीख मांग। कटोरा धर के भीख मांग। नहीं, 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 बाबू, बाबू, पूरा बाबू, नहीं, बाबू। सब्जी कैसे, कैसे बाबू? देख। ले तेरे, तेरे नाम कोरे खरे देखबो कैसे दिखथे। संगवारी हो मोर देखा फैशन ला, ये मोर नया नया त अपन बिहाव म कइसना कंघी करबे त? मोर बिहाव म तो पता नहीं भाभी करी है, तय करबो उतना पता नहीं, पर अभी फिलहाल लड़की पटाए पूर्ति कर लेथन। तोर क्रीम पाउडर ला हमन लगाबो, तोर कंघी ल थोड़ी करबो। ते काम करबे, जेतका तोर बड़े बड़े बाल दिखत ना, तेला बढ़ा ले रहिबे, टोपी लगाए के जरूरत मत पड़े। संगवारी हो, काबर टोपी असन दिखही। जेन दिन मोर शादी होही 48 तारीख के, मन आप मन जानत हवे, ओ दिन टकला जरूर होहूँ। काबर? मूछ वूछ ला कटवा लूँ, ताकि मोर डौकी भी देखे ना, तुरंत भाग जाए। ऐसे दिखत थी। तहीं दुल्हिन डौकी बन जबे, डबल रोल कर लेबे ना, है ना? आवाज ऐसे भी करवा ला, हमर भाभी अरे मेकअप करी। हेलो फ्रेंड्स, काव्या, देख सकते हैं इसको। मैं कर रही हूँ रवि का मेकअप। लिपस्टिक विस्टिक लगा दी बढ़िया। बेंदरी। कहाँ? बेंदरी बना दी। अगर बात कौन है टुरी है, कौन है टुरा, कोई समझ में मत आए। हाँ। ऐसे शादी कराओ। हाँ। चोरी हो गया, दुल्हन डौका। चिंटू ह खोजत हे अपन मम्मा ला, त ओह एदे पुतला बन के खड़े हे। बहुत समय हो गइस ने खड़े हे। लुका छुपी खेलत हे इमन। ए। इधर आने स्टाइल में खड़ा हो ना। ए, मस्त आँखियों बरत हे रे भूतवा कस, लाइट जलत हे ना त। तेल मत दे। तैं ह थक जाबे रे, फेर एह नइ थकय रे। संगवारी हो, लइका मन जाना खातिर थका से लग, लइका खेलात खेलात, ये लइका थकबे नइ करय। कतका टाइम जाही भगवान जाने। लइका के शकल देख लो, अहिल किथे, तैं थक जा मगर मैं नइ थकंव। बेचारा मन कस चुप देखत रे। चल कहत हे। आई चाचा आगे। आजा आज का चाचा? ए चाचा के, जा लुका छुपी खेल। तो ये देख, ये अभी लगाथे अपन में मेहंदी। का का लगाथस गा? मैं लगा, बनात हँव संगवारी हो। देखा तो पढ़ा का लिखाथे मैं। भूत की भूतनी। का मोला भूत प्रेत मन बहुत पसंद हे संगवारी हो। अभी छत में चघ गिस देखे बर भूत ला, है ना का? हाँ। अही हमर प्यार ए। ये मोर दोस्त हे, एकरे बाल ल करहूँ, एकर चुंदी ल करहूँ, ओकर जुहा देखहूँ, ओकर सब चीज करहूँ, ओकर सेवा पानी करहूँ, ओकर कपड़ा लत्ता काचहूँ, ओकर संग में घूमहूँ, ओकर संग में फिरहूँ, ओकर साथ में रहूँ, त मोर बहुत अच्छा लगथे। देख लव आप मन, भूत की भूतनी। राधे राधे। राधे राधे। अउ कुछ लिखबे? बस हो गया। त हमन भाई बहिनी अन, त तैं का बोलना चाहबे रक्षाबंधन के शुभ अवसर म सब भाई बहिनी मन ला? मोला काहीं नहीं आवे। बस, इतने चाहते हैं। रक्षाबंधन भूत ना देखेंगे, तो लिखे मैं भूत। का लिखे? भूत की भूतनी। सॉफ्ट हो गए बेटा। ले ना, कुछ बोल देता। का बोलना चाहत हस? का बोलूं मैं वो? अपन बहिनी पूछ। हैं? का बोलूं बता? का चीज के तिहार हे? हैं? का चीज के तिहार हे? हाँ संगवारी हो, कल राखी तिहार हरे। हाँ। कल मोर छुट्टी हवय मंडी के, तो मैं बहिनी मन मोर वेट करही। मैं, हाँ। काबर वेट करबो? छुट्टी हे तो वेट करवाबे। काय करे संगवारी हो, अब पहली बार तो बहुत दिन के बाद मोर छुट्टी मिलत हे। मैं सोचत हूँ ससन भर के सो के उठूं कहीं, कुंभकर्ण कस। कुंभकर्ण की कर ले, परिवार बनने चाहता मैं है। कल दिन भर सुते ही बुता करियो। उठो नहीं। मस्त के दारू पी के, हाँ, मस्त के दारू पी के, हाँ, वही दिन उल्टी टट्टी करत रही, हाँ, तो बहिनी मन आही, तो देखी तो ये टूरा दिन सुधारे के दिन नहीं ऐसे के बोले। अतना बढ़िया ये मन बिचारी मन तैयार करे रही, और ओतके टाइम में थोड़ा बोका पड़े रही, हाँ। कतका गारी खाऊं तेला मैं जानू, मोला बहुत खुशी होई संगवारी हो। राधे राधे। कतका पैसा लेबे मेहंदी बनाए के? मेहंदी बनाए के मैं 48 रुपया ही लेता हूँ, खर्च बा एक्स्ट्रा नहीं लाऊँ। 48 रुपया? 48 रुपया। 48 is my favourite. Favourite number है? Favourite number. हाँ। 48। भगवान के नाम भी लेता तो मैं 48 ही बोलता हूँ। मतलब हर चीज में 48, क्योंकि 48 असन फेवरेट कोई चीज नहीं है। अरे मैं खुद नवा हूँ, तो ओकर गुण लगात हूँ 48 के। बोल राधे। अब डिस्टर्ब मत करा तोला। अरे मत ना। कर सकथो डिस्टर्ब? अरे मत ना, सही मत कर भाई, कैसे लगत हे, मैं फूल बनात हूँ। अरे मरघटिया बनाना जरूरी ना। का बनाना जरूरी है? मठ बनात हूँ, मठ, मठ। अरे भूतनी की भूतनी, ओकर लिए मठ बनाए पड़ी ना। उनकर घर के ही रहे। हाँ, घर के लिए तो बनाए पड़ी ना भाभी, कैसे करबे? ध्यान से सुनत ना ओकर गोठ ला। ले बना ले। चटिया मटिया। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।